अस्सलामुअलैकुम, गुड इवनिंग एंड वेलकम टू रंगन भरी शाम विद मी किरण मीर। कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? ख़ैरियत सां आहियो? ऐं अॼु जुमो आहे, तव्हां सभिनीनि खे जुमे जो ॾींहुं तमामु घणो मुबारक हुजे। ऐं इहो ई सोचियो आहे त हिकिड़े ॾींहुं जेको आहे असां नॉर्मल ट्रांसमिशन कंदासीं, ॿिए हफ़्ते जुमे ते वरी असां जेको आहे पंहिंजी ॿी महफ़िल कंदासीं जेका असांजी हूंदी आहे जुमे जे हिसाब सां। सो कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? ख़ैरियत सां आहियो? मज़े में आहियो? ऐं अल्हम्दुलिल्लाह मौसम कुझु बहितर आहे। राति ओचितो राति त न हुई, शाम हुई, मग़रिब जो वक़्तु हुयो, ओचितो बारिश पइजी वई ऐं यकीन न पियो अचे। मां उन वक़्तु वेठी हुअमि ऐं हिकदमि मूंखे जेको आहे आवाज़ ॿुधण में आयो। ऐं जॾहिं मींहुं वसंदो आहे त हिकिड़ी मिटी जी ख़ुशबू अक्सर करे जेको आहे न ईंदी आहे, त उहा मूंखे ॾाढी पसंदि आहे। मूंखे उहा ख़ुशबू हिकदमि महसूसु थियणु शुरू थी ऐं हल्की हल्की थधिकार मूंखे फील थी, थधी थधी हवा मूंखे महसूसु थी। मां हिकदमि ॿाहिरि ॾिठो ऐं मां पंहिंजे घर जी बालकनी खां ॿाहिरि ॾिठो। मां चयो वाह वाह, माशाअल्लाह, ज़बरदस्त। बारिश शुरू थी वई। पोइ थोरी देरि जेको आहे बारिश में इंजॉय कयो, वरी ॿाहिरि निकिरी वॉक बि कई, मज़ो आयो। पर उहा चवां थी न 5-10 मिंट जेका बि बरसाति थी, उहा अहिड़ी बरसाति हुई जो सॼे ॾींहं जा जेके बि थक, टेंशन, फ़िक्र जेका हुई न, सभु ख़तमु थी वई। ऐं अलाह साईं जो शुक्र अदा कयो त अलाह साईं शुक्र अल्हम्दुलिल्लाह, इहा जेका बि 5-10 मिंट जी जेका बि रहमत वसी आहे, इन जे लाइ बि थैंक यू सो मच। ऐं जॾहिं बि दुआ कजे बरसाति थिए, इहा ई दुआ कजे त अलाह साईं जॾहिं बि बारिश थिए रहमत वारी ई बारिश थिए। सो अॼु जो जेको प्रोग्राम आहे तव्हां ॾिसी रहिया आहियो ज़ीरा प्लस जे ताउन सां। ऐं ज़ीरा प्लस वारनि जो चवणु आहे, ज़ीरा प्लस लाया है आपकी चाय और गुफ्तगू का प्लस। ज़ीरा प्लस लेकर आया है गुफ्तगू एडिशन पैक। इस पैक पर दिए गए QR कोड को स्कैन करें, अपनी पिक्चर शेयर करें और पाएं अपनी तस्वीर से बना ज़ीरा प्लस गुफ्तगू एडिशन पैक। सो ॾिसी सघो था त इन ते पिक्चर आहे। सो QR कोड बि ॾिनल आहे ऐं इन खे तव्हां स्कैन करे सघो था, पंहिंजी पिक्चर बि तव्हां इन्हनि खे मोकिले सघो था ऐं तव्हां पैक हासिलु करे सघो था पंहिंजी पिक्चर समेत। चाहे उहा तव्हांजी पंहिंजी सोलो पिक्चर हुजे या तव्हांजी पंहिंजी अम्मी सां हुजे, बाबा सां हुजे, भेण सां हुजे, भाउ सां हुजे, या कंहिंसां बि, कंहिं बि फैमिली मेम्बर सां या फ्रेंड सां, कंहिंसां बि तव्हां जॾहिं ज़ीरा प्लस खाओ था ऐं शेयर कयो था उहा हैप्पीनेस, त तव्हां उहा पंहिंजी पिक्चर क्लिक कयो ऐं उन्हनि खे ॾियो त तव्हांखे एडिशन पैक ठाहे ॾेई छॾींदा। असां सां गॾु इनायत भाउ बि आहे, उनखे बि भली कार कंदासीं। अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो इनायत भाउ? ठीकु आहियो? ठीकु ठाक। अच्छा जी, अॼु जेको असां वटि गेस्ट आहे माशाल्लाह इलाही फेमस आहे टिकटॉक ते, डिफरेंट चैनल्स ते तमामु घणो कमु कयो अथनि। ऐं रिसेंटली हम TV ते इन्हनि जो हिकिड़ो ड्रामो ॾाढो फेमस थियो हुयो। उन ड्रामे जो नालो आहे नमक हराम। ऐं उन खां अलावा खोड़ सारी फिल्मूं कयूं अथनि, टेलीफिल्म्स कयूं अथनि, ड्रामनि में एक्टिंग कयूं अथनि। KTN जी शुरूआति जो ड्रामो मंज़िल, जेकॾहिं तव्हांखे यादि हुजे, उन में बि उन्हनि कमु कयो आहे। पश्तो मूवीज़ में बि कमु कयो आहे, उर्दू ड्रामाज़ में बि कमु कयो आहे, उर्दू मूवीज़ में बि कमु कयो आहे। उन खां अलावा पंजाबी टेलीफिल्म्स में बि कमु कयो आहे। ऐं टिकटॉक ते त माशाल्लाह उन्हनि जो हिकिड़ो दबंग स्टाइल आहे न। जॾहिं बि हो टिकटॉक ते का बि वीडियो ठाहींदा आहिनि, पंहिंजे दबंग स्टाइल में ईंदा आहिनि ऐं सभिनीनि जो दिलि जेको आहे न चोरी करे हलिया वेंदा आहिनि। सो अॼु जेको आहे असां सां गॾु इलाही सीनियर एक्टर मौजूदु आहे, शकील दाद। उन्हनि खे भली कार कंदासीं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कीअं आहियो सर? ठीकु आहियो? दुआ अल्हम्दुलिल्लाह। मैडम तव्हां ॿुधायो? अल्हम्दुलिल्लाह मां बिल्कुलु ठीकु आहियां। ऐं व्यूअर्स यकीन कयो, जॾहिं शकील दाद हिते अची जॾहिं वेठा ऐं जॾहिं असांजी सलाम दुआ थी त हिननि मूंखे चयो मां तव्हां सां गॾु बि कमु कयो आहे। मां थोरी देरि जे लाइ हैरान थी वियसि। मां चयो मूंखे यादि नथो अचे, पर पोइ मूंखे यादि आयो त हिकिड़े चैनल ते हिकिड़े ड्रामे में गॾु कमु वाकई कयो आहे। हाणे थोरो मूंखे यादि अची रहियो आहे। ऐं उन खां अलावा शायदि असां वरी मुलाक़ात न थी न कयो, वरी मुलाक़ात न थी, ईअं ई आहे। तव्हां वरी उहो चैनल मुंहिंजे ख्याल में छॾे बि हली वई हुयसि, वरी फील्ड बि छॾे हली वई हुयसि। सही। ॿियो कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जा छा पिया कयो अॼुकल्ह? वेठा आहियूं वांदा चैनलनि जे आसरे, ऐं कमु मिलंदो आहे थोरो घणो। काफ़ी सर्वाइव कयो, कुर्बानियूं ॾिनियूं हिन फील्ड जे हवाले सां। बहरहाल उहा पज़ीराई न मिली चैनलनि जे हवाले सां, डायरेक्टरनि जे हवाले सां। खोड़ सारियूं शिकायतूं आहिनि, पर हाणे कहिड़ियूं शिकायतूं कजनि।
अल्लाह ख़ैर कंदो अल्लाह ख़ैर असांजो कंदो। वक़्तु वरी बि गुज़रे पियो ऐं गुज़री वेंदो। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। ॾिसो जेके बि सीनियर एक्टर्स, जे तव्हां सीनियर आहियो या ॿिया बि खोड़ सारा सीनियर एक्टर्स आहिनि, हुननि पंहिंजी लाइफ हिकिड़ी ॾेई छॾी हिन कम खे। बिल्कुलु ठीकु आहे न, हो पंहिंजो वक़्तु गुज़ारे हलिया विया ऐं गुज़ारनि बि पिया था ऐं सुठो वक़्तु आहे गुज़ारनि अल्हम्दुलिल्लाह। पर उन्हनि जी जेका न्यू जनरेशन आहे हू नथा चाहिनि त उहे हिन फील्ड में अचनि, ईअं छो? उहो मैडम इन जे करे आहे त हिन फील्ड में काफ़ी दुश्वारियूं आहिनि, महिनत करणी थी पए। हिन फील्ड में अचण खां पोइ काफ़ी कुझु छॾिणो थो पए ऐं मूं ॾिठो आहे त असां जहिड़ो माण्हू मतिलबु जंहिं वटि सवाइ रोज़गार जे पंहिंजी मज़ूरी जे अलावा कुझु न आहे त उहो माण्हू न अचे। छो जो हिन में उहो अचे जेको बैकग्राउंड उनजी सुठी हुजे ऐं पोइ उहो कामयाबु आहे। छो जो हुनखे पोयां त फ़िक्र आहे कोन, पोइ उहो अॻिते हली निकिरी वञे थो। बाक़ी असां जहिड़ो माण्हू जेकॾहिं हाणे अचे थो हिन फील्ड में ऐं हिनखे उहा पज़ीराई नथी मिले, उहे शयूं नथियूं मिलनि, त पोइ ज़ाहिर आहे उहो रहिजी वञे थो ऐं मूं वांगुरु घर ई वेही रहे थो। न न, अल्लाह ख़ैर कंदो। अच्छा, शुरूआत खां शुरू कयूं। तव्हांजो ॻोठु कहिड़ो आहे? तव्हांजी पैदाइश किथां जी आहे? मुंहिंजो ॻोठु आहे चूहड़ जमाली, डिस्ट्रिक्ट सिजावल। पहिरियों ठठा हो, हींअर वरी डिवाइड थियो आहे, डिस्ट्रिक्ट अलॻि थिया आहिनि। इन जे करे हींअर आउं चई सघां थो त सिजावल डिस्ट्रिक्ट जो आहियां। चूहड़ जमाली मुंहिंजी जनम भूमि आहे। मुंहिंजी शुरूआती तालीम चूहड़ में थी ऐं इंटरमीडिएट जेको आहे मूं सिजावल में कई, ग्रेजुएशन मूं ठठा में कई, डिग्री कॉलेज में। सही। ऐं उनखां बाद हींअर जेको मुंहिंजी रेज़िडेंसी जेकी मौजूदु आहे उहा आहे धाबे जी सिटी, जिते आउं 25 सालनि खां रहां। 25-26 सालनि खां। माशाल्लाह माशाल्लाह। फैमिली बि सॼी हिते ई आहे? फैमिली बि मुंहिंजी हिते आहे। छो जो आउं कंहिं ज़माने में गवर्नमेंट में मुलाज़िम हुउसि। अच्छा। ऐं 25 साल मूं नौकिरी कई। पोइ मूं सोचियो त ॿ गिदरा हिकिड़े मुठ में नथा रही सघनि, इन करे पोइ मूं इहा जेको आहे सो रिटायरमेंट वरिती पंहिंजो गवर्नमेंट जॉब खां। अच्छा, तव्हां गवर्नमेंट जॉब खां रिटायरमेंट वरिती? हा न। हिते रोइण इहो आहे त असांखे गवर्नमेंट जॉब मिले। बहरहाल उहो ज़ाहिर आहे हाणे गवर्नमेंट जॉब में बि त तव्हां वरी छॾे आया आहियो? असां छॾे आयासीं पंहिंजे शौक़ जे करे, कुर्बानी ॾिनीसीं हिन फील्ड जे करे। उहा पज़ीरा असांखे न मिली, इन करे घर वेही रहियासीं। तव्हां जेको आहे कुर्बानी ॾिनी आहे उहो बि गवर्नमेंट जॉब जहिड़ी। पोइ छा कयूं, गवर्नमेंट जॉब हाणे कॾहिं किथे ट्रांसफ़र, कॾहिं किथे ट्रांसफ़र, कॾहिं किथे। पोइ सोचियोसीं हाणे सॼी ज़िंदगी ॾिनीसीं, 25 साल काफ़ी अरसो आहे। ऐं उनखां पोइ जेकॾहिं 60 साल खां पोइ पोड़ो ई थियणो आहे। पोड़ो थी माण्हू जेकॾहिं कंहिं फील्ड में ईंदो त मुंहिंजे ख़्याल में त पोइ घर वारा बि कोन था सहनि। सहनि त हींअर बि कोन था। अॼुकल्ह माहौल अहिड़ो थी वियो आहे जो चवनि था त सभु कमायो, हिकिड़ो बि ख़ाली न वेहे। बिल्कुलु, महांगाई एॾी थी वई आहे जो ज़ाहिर आहे हिकिड़े माण्हू जे कमाइण सां कुझु नथो थिए। जेके बि घर में भाती आहिनि उहे कमाइनि था तॾहिं घर जो गाॾो हले थो। सही ॻाल्हि। न त हिकिड़े माण्हू जी कमाई जेकी आहे सो गाॾे खे नथो धिके सघे। अच्छा, तव्हांजी जॉब बि हुई, तव्हांखे ही एक्टिंग जो शौक़ु कीअं थियो? तव्हां एक्टिंग में कीअं आया? तव्हांखे कंहिं मुतारिफ़ करायो? स्कूल जो ज़मानो हो त उते स्टेज ऐं थिएटर जंहिंखे चवंदा आहियूं पाण, उहे स्कूल जे हवाले सां थींदा हुआ, एनुअल थिएटर थींदा हुआ। पोइ उन में परफॉर्म कयो मूं, सुठी पज़ीराई मिली ऐं पंहिंजे इलाइक़े जे हवाले सां पंहिंजे पर में आउं वॾो मशहूरु आर्टिस्ट हुउसि। पोइ हलंदे हलंदे जॉब में आयुसि। पोइ मुंहिंजो दोस्त जेको आहे अब्द खटी, शायदि तव्हां सुञाणो, डायरेक्टर बि आहे, राइटर बि आहे। उहो आयो जॾहिं KTN आई शुरूआती ॾींहंनि में, त उन में ही असिस्टेंट लॻो। अच्छा। उन मूंखे चयो त तूं अचु भला क़िस्मत आज़माए ऐं टेलीविज़न ते थोरो तोखे माण्हू ॾिसनि। मां आयुसि हिते KTN ते। मुंहिंजो पहिरियों ड्रामो हो मंज़िल, जंहिंमें सुठा सुठा सीनियर आर्टिस्ट हुआ। ऐं उनखां पोइ ज़ाहिर आहे हाणे ॿ गिदरा त हिकिड़े मुठ में कोन था थी सघनि। या त सर्विस कयूं या एक्टिंग कयूं। पोइ कॾहिं कॾहिं टाइम मिलंदो हो, एक्टिंग खे बि वक़्तु ॾिनमि, टाइम ॾिनमि, उनखे बि सुठो कमु कयो, खोड़ सारो कमु कयो अल्हम्दुलिल्लाह। त घणो करे जेके बि तव्हां कैरेक्टर्स कया आहिनि त उहे पॉजिटिव कया आहिनि या विलन जा कया आहिनि? मूं क्लासिक रोल बि कया आहिनि। अज़हर भाई जेको डायरेक्टर आहे पंहिंजो, उनखे बि ख़बर आहे, क्लासिक रोल कया आहिनि। मूं लिखियो बि घणो आहे। अच्छा। मुंहिंजा काफ़ी ड्रामा ऑन एयर बि विया आहिनि। अच्छा। ऐं क्लासिक रोल, पर मूंखे डायरेक्टर जेके आहिनि उहे चवंदा आहिनि यू आर विलन। ऐं चवंदो आहे न यार आउं विलन त न आहियां। चवंदा तव्हांजी बॉडी लैंग्वेज अहिड़ी आहे, तव्हां त विलन आहियो। मूं चयो तव्हां कॾहिं आज़माए ॾिसो। पोइ मूं
पंहिंजो जेके लिखियल मुंहिंजा पंहिंजा ड्रामा हुआ उन्हनि में मूं पंहिंजो क्लासिक रोल कया। अच्छा। हिकिड़ो ड्रामो हो बिलू दादा, क्लासिक प्ले हो ऐं करेक्टर बि क्लासिक हो। अल्हम्दुलिल्लाह उनखे बि सुठी मोट मिली। असांजो सीनियर डायरेक्टर आहे मनान बलोच, उनजी डायरेक्शन में। बहरहाल दोस्त मूंखे तक़रीबन जेको आहे सो विलन घणो था ॾिसनि त मुंहिंजे अंदरि में विलन आहे, पर ईअं न आहे। छाप लॻी वेंदी आहे न हिकिड़ो कैरेक्टर जे करे तव्हां कयो था ऐं उन में तव्हांखे सुठी मोट मिले थी, तव्हां फेमस थी था वञो, त पोइ मां सम्झां थी त पोइ तव्हांजे मथां छाप लॻी थी वञे ऐं पोइ तव्हांखे हर उहो ई कैरेक्टर थो मिले। हा ईअं आहे, पर ईअं न हुअणु खपे। न हुअणु खपे, छो जो आर्टिस्ट त आर्टिस्ट आहे न, उनखे जेको कैरेक्टर ॾींदो हू कंदो। हा न, आर्टिस्ट त आर्टिस्ट आहे न त उहो कहिड़े कम जो आहे फनकार जंहिंमें जेको आहे स्टाइल न हुजे। छो त काफ़ी टाइम मुंहिंजे मथां बि जेको आहे इहा छाप लॻी वई त भई किरण सिर्फ़ु नेगेटिव रोल्स करे सघे थी, किरण सिर्फ़ु नेगेटिव रोल्स करे सघे थी, पर इहा छाप मुंहिंजे मथां हटाई ज़हीर मीरजत। बिल्कुलु। जॾहिं मां सॉफ्ट रोल्स करणु स्टार्ट कया ऐं जेको आहे पॉज़िटिव रोल्स स्टार्ट करणु शुरू कया त पोइ सभिनीनि खे फील थियो त न भई इहे सभु करे सघे थी। सही सही। न तव्हांखे मूं ॾिठो आहे नेगेटिव रोल में घणो तव्हांखे मूं ॾिठो। बिल्कुलु तव्हां सां गॾु शायदि मूंखे बि क़िस्मत मौक़ो ॾिनो हो तव्हां सां कमु करण जो। तव्हां पहिरियों चई चुका आहियो। उनमें बि मां शायदि जेको आहे विलन ई हुयसि। उनमें बि तव्हांजो नेगेटिव रोल हुयो। बहरहाल पोइ हाणे नज़र जी कमाल आहे, कंहिंखे कुझु नथो चई सघिजे। बहरहाल असां माण्हू पाण त फील करे सघे थो त मुंहिंजे अंदरि केतिरा कैरेक्टर आहिनि ऐं इंशाअल्लाह जेको बि कैरेक्टर मिलियो आहे उन सां निभा कयो आहे ऐं सुठी मोट मिली आहे। सुठी ॻाल्हि आहे। अच्छा, उर्दू चैनल्स ते वञण जो इत्तेफ़ाक़ कीअं थियो? उर्दू चैनल में बि पंहिंजो ज़ेबा बख्तियार आपा, तव्हां सुञाणंदा, सुठो नालो आहे। उन प्रोडक्शन हुई त मामा आरिफ बलोच मरहूम असांजो डायरेक्टर बि कैमरामैन बि रहियो। त मुंहिंजी हिकिड़ी सीरियल हली पे मामा सां गॾु, त मामा मूंखे चयो तव्हांजी घुर्ज आहे उर्दू वारनि खे। मूं चयो किथे? चई PTV ते। त पोइ PTV ते आउं वियुसि, उते बि 2-3 माण्हू हुआ जिन्हनि जेको आहे सो ऑडिशन ॾिनो। ऑडिशन में पोइ मूंखे सिलेक्ट कयो वियो। सुठा आर्टिस्ट हुआ उनमें, जाना मलिक, असद मलिक, काफ़ी खोड़ सारा आर्टिस्ट आहिनि, हाणे उन्हनि जा नाला यादि नथा अचनि। स्टार्ट मूं उतां वरितो। उहा हिकिड़ी सोप सीरियल हुई ऐं उहा हली बि PTV ते। जी। ऐं PTV पंहिंजी सिंधी टच में हो। सिंधी टच में। क्या हाल है बाबा, खैरियत है? उनमें मूं कमदार जो रोल कयो, थोरो नेगेटिव मतिलबु साइड जो रोल हो। वॾेरे ख़ासि माण्हू जीअं, पोइ उनखां जेको कमु वठनि उन टाइप जो करेक्टर हो। तमामु भलो करेक्टर। ऐं जेको नमक हराम जेको तव्हां हिन ते हम TV ते कयो आहे, उहो एक्सपीरियंस कीअं रहियो? उहो बि सुठो एक्सपीरियंस रहियो। बाबर अली हो अपोज़िट में ऐं सुठा आर्टिस्ट हुआ। नंढो रोल हो पर बहरहाल सुठो तजुर्बो रहियो अल्हम्दुलिल्लाह ऐं उनमें बि सुठी मोट मिली। सही। ऐं अॼुकल्ह कोई ड्रामो जेको तव्हांजो अचण वारो हुजे या शूट हलंदी हुजे? अॼुकल्ह बसि KTN वारनि ऑफर कई आहे मूंखे, अज़हर भाई जी राइटिंग में। चवनि था त बाबा मलान ते ड्रामो कंदासीं ॿीहर। हींअर मूं हिकिड़ो ड्रामो कयो हो 2018-19 में मलान ते। उहो सुठो हलियो ड्रामो। हींअर वरी KTN वारा चवनि था त असीं कयूं था ड्रामो। पोइ इहे ऑफर्स आहिनि, ॾिसूं पोइ अॻियां क़िस्मत किथे थी खणी वञे। न सुठी ॻाल्हि आहे। तव्हां माशाल्लाह सुठा एक्टर आहियो ऐं ख़बर अथव तव्हां जहिड़ा सीनियर एक्टर्स जेके बि आहिनि मुंहिंजे ख़्याल में अॼुकल्ह स्क्रीन खां थोरो परते थी विया आहिनि। उहे ॾिसो न, हाणे सबबु आहिनि न। तव्हां असांखे अफोर्ड कोन कंदो, हाणे आर्टिस्ट बुखियो हूंदो, पोइ उन एक्टिंग किथां निकिरंदी? पेट में बुख हुजे, एक्टिंग किथां निकिरंदी? इहे ॻाल्हियूं त आहिनि न। असांजे सीनियर आर्टिस्ट खे छो पासे में कयो आहे? इन करे उहे ॾिसनि था त असां पोइ असीं महिनत मज़ूरी करियूं पिया, पंहिंजी ज़िंदगी सुठी पिया गुज़ारियूं। जेकॾहिं असीं ड्रामनि जे आसिरे रहियासीं त पोइ शायदि घर में असांखे केरु दरवाज़े ते बि कोन सहंदो। सही ॻाल्हि आहे। या बसि अलाह हिदायत ॾिए सभिनीनि खे। वाक़ई वक़्तु ॾाढो ॾुखियो थी वियो आहे ऐं आर्टिस्टनि जे बारे में बि मां चवां थी सभिनीनि खे सोचणु खपे। जेके बि सीनियर असांजो आर्टिस्ट छो ग़रीब छो आहे? असांजे आर्टिस्ट खे अॻिते आणीनि न। हाणे तव्हां उर्दू वारनि खे ॾिसो, उन्हनि जा आर्टिस्ट आहिनि, उहे जेके आहिनि अॻिते आहिनि, उन्हनि खे हर शइ मिले थी। जेका बि शइ उन्हनि जी जेका डिमांड हूंदी आहे, जेको हू लहे थो
पर डे जे हिसाब सां पर कम डे जे कनि हिसाब था सां ऐं उन्हनि पर खे डे बि हुननि खे मतिलबु ठीकु सुठो ठाक आहे न तगड़ो सही। पर डे थो मिले बिल्कुलु मैडम ईअं आहे जो न। महीने ते उन्हनि जा लखनि में वञी उन्हनि असां जी साइड में छो वञी ठहे वेही थी पई, रहियासीं? हा। असां ॾिठोसीं जेकॾहिं असीं मज़दूरी मां पंहिंजी ज़िंदगी सुठी गुज़ारे था सघूं, पोइ एक्टिंग हाणे शौक़िया त कोन आहियूं न। हेॾो वॾो सर्वाइव करे कुर्बानियूं ॾेई असां हेसि ताईं आयासीं, पोइ बि असांखे जेको उहा शइ न मिले, उहो मोट न मिले, पोइ उनखां बहितर आहे माण्हू साइड में रहे, सुठी ॻाल्हि। तव्हां पाण पंहिंजी डायरेक्शन में कॾहिं कमु कयो? न न, मूं डायरेक्शन कोन कई आहे कॾहिं बि न? ऐं कंदुसि त इनशाला डायरेक्शन न, तव्हां तमामु ख़तरनाक डायरेक्टर। अच्छा छा कंदो अहिड़ो मतिलबु? थोरी डायरेक्टर थियण बि त वॾी ॻाल्हि आहे न। हाणे उहो त उहो आउं कोन थो चाहियां त ख़ुशफ़हमी में या मूंखे डायरेक्टर जी कुर्सी ते सिर्फ़ पंहिंजे डायरेक्टर अंदर में लिखण काफ़ी न हूंदो आहे, डायरेक्टर थियण बि थियण बि हुजे न, उहा अखि त हुजे न। फ्रेमिंग वठण या आर्टिस्ट खां परफॉर्म कराइण, हाणे 2 शॉट सोलो लॉन्ग मिड, हाणे इहो छा आहे? हा, उते बीठे हिकिड़े फ्रेम में सभु जुमिला हल, तव्हां कमु ॾिसो न, जेको कमु हले थो असांजे चैनलनि खां अलावा। ब्रेक वठो न, सही था चओ, अलाह हिदायत ॾे ऐं इनशाला अॻिते बि जेको आहे तव्हांखे सुठो कमु मिलंदो ऐं तव्हां पंहिंजी डायरेक्शन में बि सुठो कमु कंदा। उमेद आहे इनशाला। उमेद ते ई दुनिया क़ाइमु आहे। हा। ऐं हमेशह माण्हू जेको आहे सो पंहिंजी सोच जेकी आहे उहा हाए रखे ऐं अलाह ताला जेको आहे उन में बरकत विझंदो। इनशाला इनशाला। हिते जेको आहे ब्रेक वठंदासीं ऐं ब्रेक खां पोइ असां जल्दी हाज़िर था थियूं। तव्हांखे भलीकार कंदासीं ऐं तव्हां बि असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था, असांखे कॉल करे सघो था। अॼु मतिलबु माशाल्लाह सां हिकिड़ो ज़बरदस्त एक्टर त मूं वटि मौजूदु ई आहे, पर तव्हांजो पंहिंजो फेवरेट दिलि घुरियो ऐं ॾाढो मतिलबु बहितरीनु इंसानु जॾहिं बि मिलंदो आहे ॾाढो इज़त सां मिलंदो आहे ऐं ॾाढी प्यारी आवाज़, ऐं जंहिंजो वरी माशाल्लाह सां पुटु आहे उहो त माशाल्लाह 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 सिंध छा इंटरनेशनल लेवल जो हिकिड़ो फ़नकार आहे ऐं सभिनीनि जो फेवरेट आहे ऐं नंढे नंढे ॿार खे बि ख़बर आहे त शमन अली मिराली साहब केरु आहिनि। सो असां सां गॾु शिराज़ मिराली हिते मौजूदु आहिनि, उन्हनि खे भलीकार कंदासीं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कीअं आहियो? ठीकु आहियो? बिल्कुलु ठीकु ठाक अल्हम्दुलिल्लाह। तव्हां ॿुधायो? ख़ुशि आहियो? अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ठीकु ठाक। ऐं चवंदा आहिनि इंतज़ारु पिया कयूं पर बड़ी देर लगा दी मेहरबा आते आते। जी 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 बिल्कुलु, थोरो मां लेट थी वियुसि, हुन जे लाइ माज़रत आहे, छो जो कुझु कमकार बि हूंदा आहिनि, सही मसरूफ़ियात हूंदियूं आहिनि, लेकिन फर्स्ट टाइम थियो आहे। नेक्स्ट टाइम इंशाल्लाह कोन थींदो। कोई मसलो न आहे, पहिरियों दफ़े में माफ़ी आहे, ॿिए दफ़े में असां माफ़ कोन कंदा। पहिरियों ऐं लास्ट टाइम असांजी जेका टीम आहे न ट्रेंड टीम अथव, मां ॿुधाए छॾियांव। पहिरियों दफ़ो माफ़ करे छॾींदी आहे, ॿिए दफ़े में पकड़े अची विहारींदी आहे। इंशाल्लाह नेक्स्ट टाइम पूरी कोशिशि हूंदी टाइम ते। अच्छा, असांजो ही प्रोग्राम तव्हांखे ख़बर आहे त ज़ीरा प्लस जे तावन सां तव्हां ॾिसी रहिया आहियो ऐं ज़ीरा प्लस जी जेका ख़ासियत है वो यह है तो ज़ीरा प्लस है आपकी चाय और गुफ्तगू का प्लस। ज़ीरा प्लस लेकर आया है गुफ्तगू एडिशन पैक। इस पैक पर दिए गए QR कोड को स्कैन करें, अपनी पिक्चर शेयर करें और पाएं अपनी तस्वीर से बना ज़ीरा प्लस गुफ्तगू एडिशन पैक। त तव्हांखे ख़बर आहे त हिन ते हिकिड़ो QR कोड आहे जेको मां तव्हांखे ॾेखारे बि छॾियां। QR कोड हिन में आहे बैक ते, उनखे तव्हां स्कैन कंदा, बल्कि हे आहे QR कोड, हे आहे हिते सफ़ा नंढड़ो, हिनखे तव्हां स्कैन कंदा ऐं तव्हां वरी जॾहिं ज़ीरा प्लस जे हिन ते वेबसाइट ते वञी करे उन्हनि खे जॾहिं मेल कंदा ऐं तव्हांखे जेकॾहिं पिक्चर खपे ज़ीरा प्लस जी जेका हिन पैकेट ते आहे त तव्हां पंहिंजी फैमिली मेम्बर सां, फ्रेंड सां, जंहिंसां बि तव्हां पिक्चर कढाइणु चाहियो था उहा हिननि खे मोकिले
ऐं तव्हां बि अहिड़ो पैक हासिलु करे सघो था। त ज़ाहिर आहे जॾहिं एॾी सुठी गुफ़्तगू थी रही आहे ऐं उन में ज़ीरा प्लस न हुजे त ईअं कीअं थो थी सघे। अच्छा हीअ मां न ॿुधाए छॾियां, हीअ मां अॻु में खोलियो हुयो मां ब्रेक में खाधो आहे इन जे करे जेको आहे न मां ऑलरेडी हिन खे खोले चुकी आहियां ऐं मां खाई चुकी आहियां ऐं इन जे करे हाणे मां पंहिंजे गेस्ट खे ऑफर कंदसि त तव्हां बि खाओ, थैंक यू, चाहे बि इंजॉय कयो। तव्हांजी महिरबानी ऐं ज़ीरा प्लस वारनि जी बि महिरबानी। बिल्कुलु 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 ईअं ई आहे ऐं थैंक यू तव्हां बि खाओ। ऐं मां त ईअं चवंदुसि त मुंहिंजो फेवरेट बिस्किट आहे, छो जो चांहि मिठी हूंदी आहे त हुन सां गॾु नमकीन बिस्किट ज़रूरी आहे ऐं ज़ीरा प्लस त हुए बि मां चवां थी त हर घर जी फरमाइश बि आहे, हर घर जी पसंदि बि आहे। ऐं ज़ीरा प्लस जेको आहे हिकिड़ो ख़स्ता टेस्ट अथसि, हिकिड़ो चवंदा आहिनि ख़स्ता और करारा, ऐं वाकई टेस्ट ज़बरदस्त आहे। जॾहिं बि कोई बि ज़ीरा में मतिलबु बिस्किट आहे ऐं ज़ीरो इन में पयल आहे त तव्हांखे ख़बर आहे त हिन जी ख़ुशबू, हिन जो ज़ाइको ऐं खाइण खां पोइ जेको तव्हां हिन खे इंजॉय कंदा आहियो उन जो वरी पंहिंजो ई मज़ो आहे। सो जॾहिं बि तव्हां चाहियो पियो था त ज़ीरा प्लस जेको आहे तव्हां पंहिंजे दस्तरख़्वान ते ज़रूरु रखो ऐं जॾहिं बि गुफ़्तगू कयो था चाहे नंढनि सां वॾनि सां त ज़ीरा प्लस खाओ ऐं सभिनि खे खारायो। जीअं मां खाधो आहे, मां हाणे खायां बि थी ऐं मां सभिनीनि खे शेयर बि कयो आहे। बाक़ी जेका मुंहिंजी टीम आहे उहा वीचारी ॾिसे थी, मिली वेंदो, ॾींदासीं, थोरो तंग कयां पोइ खारायां थी, ईअं एॾो आसानी सां कोन खाराईंदो। जॉक ऑफ द पार्ट नालो हिन जो ज़ीरो आहे पर आहे 100% बहितरीन। हा बहितरीन जी, ईअं ई आहे, बिल्कुलु ईअं ई आहे। ॿियो तव्हां ॿुधायो, ठीकु आहियो, तबियत सही आहे, छा पिया कयो अॼुकल्ह? अल्हम्दुलिल्लाह मां बिल्कुलु ठीकु आहियां, पंहिंजी एजुकेशन हले पई, हुन सां गॾु पंहिंजी म्यूज़िक जो प्रोफेशन हले पियो। सही, लास्ट ईयर आहे मुंहिंजो बीकॉम जो। अच्छा माशाल्लाह, कराची यूनिवर्सिटी मां। अच्छा अच्छा, सही। त उन सां गॾु गॾु तव्हां सिंगिंग बि कयो था, सिंगिंग बि कयो था, कीअं पिया मैनेज कयो? मतिलबु पढ़ाई बि ॾुखी आहे, हीउ कमु बि ॾुखियो आहे? असल में ॿिन्हिनि मां हिकिड़ी शइ मुंहिंजी दिलि जी आहे, उहा मुंहिंजी म्यूज़िक आहे। छो जो बचपन खां मूंखे म्यूज़िक जो काफ़ी शौक़ु रहियो आहे ऐं घराणो बि आहे, घर जो माहौल बि उहो आहे असांजो। ऐं बाक़ी उहा त स्टडी वरी ज़रूरी बि आहे। बाबा साईं जो बि इहो चवणु आहे त पुटु पंहिंजी एजुकेशन तव्हां कंप्लीट कयो। माशाल्लाह आवाज़ त तव्हांजी वैसे ई सुठी आहे, महिनत बि कयो था, मंज़िल माणी अथव। सही, इंशाल्लाह इंशाल्लाह। मुंहिंजी सॼी लाइफ में शायदि ई कंहिं सिंगर सां मिलण जी ख्वाहिश हुजे, हालांकि रही न आहे कॾहिं बि। सभु सिंगर्स सेट ते मुलाक़ात थी वेंदी आहे या कंहिं कॉन्सर्ट में मिली वेंदा आहियूं या ईअं ई थी वेंदी आहे, पर शमन मिरारी साहब द वन एंड ओनली पर्सन जंहिंसां वाकई मिलण जी ख्वाहिश आहे, उन्हनि जो इंटरव्यू करण जी ख्वाहिश आहे। पर बिज़ी ॾाढा आहिनि, टाइम नथा ॾियनि। न न इंशाल्लाह मां पर्सनली उन्हनि खे चवंदुसि, तव्हांखे ई रिक्वेस्ट करे सघूं था तव्हां उन्हनि खे चओ त भई टाइम ॾियनि। पर न, ॾाढी हम्बल पर्सनैलिटी आहे माशाल्लाह सां, ॾाढा बहितरीन इंसान आहिनि। सो अहिड़ा इंसान जेके आहिनि न, मां चवां थी त हिन धरती ते घटि आहिनि। जी हा, बिल्कुलु असां बहितरीन आर्टिस्ट आहे, बहितरीन। मुंहिंजी कॾहिं बि मतिलबु मुलाक़ात बेस्ट क्वालिटी आहे, उनजे आवाज़ जी जेकी क्वालिटी आहे न मूंखे ॾाढी वणंदी आहे। जीअं हिकिड़ो गीत आहे, ज़बरदस्त गीत आहे। हाणे मूंखे त हिन जा ॿ गाना ॾाढा वणंदा आहिनि। हिकिड़ो त ही हसी ज़िंदगी कीअं गुज़री वई, ॿियो गानो आहे हिननि जो, मूंखे जान जान चए, ऐं उहो मां गानो चवां थी त सर साम्हूं वेहनि ऐं मां चवां त सर इहो गानो साम्हूं ॿुधायो। ये हसी ज़िंदगी गुज़री वई, इंशाल्लाह इंशाल्लाह। ख्वाब हो या हवा, पोइ तव्हां ॿुधायो न, का ख़बर न पई। कॾहिं थोरो थोरो आंब गुनगुनाईंदो आहियां। हाणे झुंगारियो। ये हसी ज़िंदगी गुज़री वई, ख्वाब हो या हवा, का खबर न पई। वाह वाह, ये हसी ज़िंदगी। वाह साईं वाह, ज़बरदस्त तमामु प्यारो। ज़बरदस्त। पोइ शिराज़ बि हिते आहे, पोइ छाजो वेट कयूं, गानो ई ॿुधी वठूं गानो शिराज़ ॿुधूं, खां, पोइ वरी कचहरी कयूं था तव्हां सां। अॼु लाइव ॿुधूं न शिराज़ भाई। जी बिल्कुलु बिल्कुलु। ऐं ही मुंहिंजो पंहिंजो सॉन्ग आहे ऐं मुंहिंजे फर्स्ट एल्बम जो टाइटल सॉन्ग आहे, त मां उहो पेश करणु चाहींदुसि। हो मिस्कीन आहियां,
मिस्कीन आहियां मिस्कीन आहियां मिठड़ा मुंहिंजो मान बणिजी आ मिस्कीन आहियां मिठड़ा मुंहिंजो मान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ हो शाम सुबह मां तुझे दीदार लय सिका अरसो घणो थी वियो आ तुझे प्यार लय सिका हो शाम सुबह मां तुझे दीदार लय सिका अरसो घणो थी वियो आ तुझे प्यार लय सिका ओ प्यारा माण्हू दिलवारा माण्हू ओ प्यारा माण्हू दिलवारा माण्हू तू प्यारा मोहब्बत वारो ऐलान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ तुझे अचण सां ॻोठ जूं गलियूं सिगार बियूं वीरान थियल सभिनि जूं दिलियूं बिठार बियूं तुझे अचण सां ॻोठ जूं गलियूं सिगार बियूं वीरान थियल सभिनि जूं दिलियूं बिठार बियूं जिंद जान मुंहिंजी ओ जान मुझी तू प्यार मोहब्बत वारो ऐलान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ हर कोई करे रीस मुग़ैरी नसीबते अहिड़ो को कुर्ब थी पवे शौक़त ग़रीबते हर कोई करे रीस मुग़ैरी नसीबते अहिड़ो को कुर्ब थी पवे शौक़त ग़रीबते जिंद जान मुझी ओ जान मुझी तो मोर कचहरी जा मुझी जान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ मिस्कीन आहियां मिस्कीन आहियां मिठड़ा मुझी जान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ ओ ताक दिल जी ख़ाली आ मेहमान बणिजी आ जबरदस्त जबरदस्त वेरी नाइस ब्यूटीफुल माशाल्लाह जबरदस्त बेस्ट क्वालिटी थैंक यू मेहरबानी माशाल्लाह नो डाउट इन में कोई शक कोने त वाकई वॉइस मां जी कोशिश हुई त पहिरियां मां पंहिंजो सॉन्ग गायां छो जो जिथे किथे बाबा साईं जे सॉन्ग जी फरमाइश थींदी आहे हा ज़ाहिर आहे ऐं न ही बि ॾाढो बहितरीन गानो आहे तव्हांजो ही एल्बम तव्हांजो कॾहिं आयो हुयो
जी ही एल्बम मुंहिंजो 2 साल अवल मां फर्स्ट एल्बम कयो हुयो जंहिंजो टाइटल एल्बम जो टाइटल ई ओ ताक़ दिल जी आहे। सही जी हा। ऐं हाणे वरी कुझु कमु कयो पिया गाननि ते? हाणे मतिलबु एल्बम्स खां थोरो कमु घटि थियो थो ऐं बाक़ी इहो त प्रोफेशनली कुझु ऑफिशियली सॉन्ग्स कया आहिनि। हिकिड़ो त हाणे मुंहिंजो ईद ते रिलीज़ थियो KTN ते ऐं मतिलबु ऑफिशियल सॉन्ग्स ते मतिलबु हिकिड़ो सॉन्ग कंदासीं। सही, यानी यूट्यूब चैनल थी वियो या चैनल्स लाइ थी विया, ईअं पिया कमु कयो हाणे? यानी हाणे तव्हां मतिलबु एल्बम्स खे गुड बाय करे छॾियो आहे? एल्बम्स बि कंदासीं पर जेको चवंदा आहिनि न ट्रेंड सां गॾु हलजे त उहो बहितर आहे। सही। इन जे करे मां ऑफिशियल सॉन्ग्स कुझु तयारु कया आहिनि, उहे इंशाल्लाह जल्दी रिलीज़ कंदुसि। सही। अच्छा, अॼुकल्ह शाइरी त ॾाढी मतिलबु चेंज थी वई आहे, इलाही चेंज थी वई आहे ऐं म्यूज़िक बि चेंज थी वियो आहे, त तव्हांखे छा थो लॻे त माशाल्लाह हिन में त तव्हांजी शाइरी ॾाढी बहितरीनु हुई, सुठी हुई, जेका ॿुधण में बि वणे पई, माण्हू इंजॉय बि करे पियो। हाणे जेके गाना आहिनि जेके मतिलबु ॿुधी नथा सघजनि? जी मोस्टली त हाणे सॉन्ग्स तव्हां ॾिसो त रीमेक था ठाहिनि, जेके पुराणा सॉन्ग्स आहिनि। अगरि इंडिया जी बि ॻाल्हि कजे त हू पुराणनि सॉन्ग्स खे ॿीहर रिक्रिएट करनि था, पर मुंहिंजी कोशिशि आहे त मां पूरो प्योर कमु कयां, नई शइ हुजे, नई ट्यून हुजे, नई शाइरी हुजे ऐं इंशाल्लाह सुठो कमु थींदो। कंपोज़िंग पाण ई कंदा आहियो? छो जो मुंहिंजे पोयां बि त उस्ताद आहिनि न, मुंहिंजा उस्ताद बाबा साईं, त हू मूंखे अहिड़ो कमु त करणु कोन ॾींदा। ज़ाहिर आहे, ज़ाहिर आहे। पर पंहिंजे गाननि जी म्यूज़िक तव्हां पाण ॾींदा आहियो या कंहिंखां कराईंदा आहियो? न, कुझु सॉन्ग्स आहिनि जेके मां पाण कंपोज़ कया आहिनि पंहिंजा, न बाक़ी त उस्ताद इरफान समो साहब आहिनि। जी हा। ऐं कुझु कंपोज़िशन्स वरी बाबा साईं सां जॾहिं रियाज़त वग़ैरह थींदी आहे त उते पंहिंजी कंपोज़िशन ठही वेंदी आहे। अञा बि कंदा आहियो रियाज़त? बिल्कुलु बिल्कुलु, मां त कोशिशि इहा हूंदी आहे त मां डेली पंहिंजो 2 कलाक रियाज़त खे ॾियां। अच्छा। जी हा। छो जो असांजे मतिलबु काफ़ी इंजॉय कंदो आहियां मां पंहिंजी रियाज़त खे, म्यूज़िक खे। असांजो प्रोफेशन त आहे लेकिन असांजो हिकिड़ी दिलि जो कमु आहे हिकिड़ो। हा हा। जी हा। इहा ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, इहा हर हिन में फ़नकार में नज़र न ईंदी। न, दिलि सां जेको बि कमु थिए थो उहो बेस्ट थिए थो ऐं बहितर थिए थो। जी हा। ऐं जेको बि कमु कजे उहो दिलि सां कजे। जी बिल्कुलु। हा। जीअं हाणे मतिलबु हे सिंगिंग सां हिननि जो वास्तो आहे त हे रियाज़त कनि था, त हाणे हिकिड़े सुठे एक्टर खे अहिड़ो छा करणु खपे जो हमेशह ताईं मतिलबु हुनजो नालो ई नालो हुजे? पहिरीं ॻाल्हि त लक जेको आहे न, उहो उनजो वॾो अमल दख़ल आहे। वॾा वॾा आर्टिस्ट असां ॾिठा जेके पोइ ते रहिजी विया, पर हाणे तव्हां ॾिसो सोशल मीडिया जो दौरु आहे त बेसुरा पिया हलनि। जी हा बिल्कुलु, बेसुरा अॻियां आहिनि। पोइ हाणे छा चई सघिजे थो, इते अची करे असीं चऊं था त लक जेको आहे न उनजो वॾो अमल दख़ल आहे असांजी ज़िंदगी में। ॿियो असां वटि इंस्टीट्यूट त आहिनि कोन, कॉलेज स्कूल एक्टिंग जे हवाले सां असां जेको कमु कयूं था उहो ॾिसी सिखूं था, ॾिसी कंहिं सुठे आर्टिस्ट खे परफॉर्म कंदे ॾिसी पोइ असां उनखे ॾिसी सिखूं था। असां वटि प्रॉपर स्कूल हाणे के आहिनि, नापा वग़ैरह अहिड़ा इदारा आहिनि हींअर, बाक़ी तक़रीबन असां त ॾिसी आर्टिस्टनि खे पाण खां जेके असां मोस्ट सीनियर हुआ उन्हनि जी अदाकारी ॾिसी उनखां मुतासिर थी पोइ असां सिखिया आहियूं। तव्हांखे छा थो लॻे त मतिलबु अदाकारी में बि हींअर इलाही चेंजिस आयूं आहिनि? हा, ज़ाहिर आहे, वक़्त सां गॾु त हर शइ चेंज थिए थी न। तव्हां ॾिसो अॻे कहिड़ो दौरु हो, हाणे हींअर कहिड़ो दौरु आहे। अॻे कहिड़े हिसाब सां कमु थींदो हो, ब्लैक एंड वाइट जो दौरु हो, पोइ कलर जो दौरु आयो, हींअर त हाणे तव्हां ॾिसो ग्लोबल जो दौरु आहे। ज़ाहिर आहे चेंजिंग त जीअं अॻिते असीं वेंदासीं कमनि में हर शइ में चेंजिंग ईंदी, उहो त आहे, उहो त तय आहे। अहिड़ो कहिड़ो ख़ासि फ़र्क़ु तव्हांखे नज़र आयो आहे अॼु जे दौर में पोइ जेको दौरु गुज़री वियो आहे उन में छा फ़र्क़ु हुयो? एक्टिंग त चवंदा आहिनि त एक्टिंग आहे, अमर आहे। ॾिसो न, पुराणो दौरु जेको हो उन में ॾुखियायूं हुयूं, कमु मुश्किल हो वॾो। हिन दौर में त हाणे असांजी हर शइ असांजे अॻियां आहे। इंटरनेट असांखे सभु कुझु सेखारे थो ऐं काफ़ी शयूं असीं ॾिसूं पिया। ऐं असां हींअर हिन दौर में जेको वेठा आहियूं न, हिन में असांखे काफ़ी आसानियूं आहिनि, काफ़ी। ऐं हींअर त माण्हू, आउं त ॾिसां थो त चैनल जो को बि मोहताज कोन्हे। हर कोई कैमरा खणियो, बसि मोबाइल खणियो, पंहिंजो कमु करे वेठो आहे। बिल्कुलु। हाणे आउं पंहिंजी मिसाल ॾियां थो, जॾहिं असांखे हिते लिफ्ट नथी मिले त असां पंहिंजो कमु कयूं था। जेकॾहिं पैसो कमाइणो आहे उहो असीं पंहिंजो कमायूं पिया घर वेठे, ऐं बाक़ी नालो आहे उहो असांखे हूअं मिले पियो सोशल मीडिया जे हवाले सां। इहा चेंजिंग अची वई आहे ऐं अॻियां अञा अलाए छा थिए। टिकटॉक अचण खां पोइ इलाही मतिलबु या सोशल मीडिया, यूट्यूब आहे, काफ़ी आहे, फेसबुक आहे, काफ़ी जेके आहिनि वेबसाइट, सॉरी एप्लीकेशन आहिनि जेके असांखे फेमस कनि था, असांखे दुनिया ताईं रसाइनि था। छा थो लॻे तव्हांखे त टिकटॉक जे अचण खां पोइ मतिलबु
छा उहो फेम मिलियो जेको पहिरियां हुयो? ॾिसो हाणे खोड़ सारो कमु कयो, PTV दौर खां वठी कमु कयो, सिंधी उर्दू फिल्मूं हे हो वॾो कमु कयोसीं। हाणे ॻाल्हियूं कंदासीं त अलाए किथे पहुचंदासीं, पर यकीन ॼाणो त असां हाणे हेॾो नंढिड़ो सॉफ्टवेयर आहे, इन असांखे दुनिया ताईं पुॼायो ऐं शायदि दुनिया खां कॉलूं अचनि थियूं, काफ़ी मुल्कनि खां माण्हू जेके फ़ोन नंबर घुरनि था, तव्हां केरु आहियो, किथे जा आहियो, इंडियन आहियो या पाकिस्तानी आहियो, काफ़ी माण्हू पुछनि था। हेॾो कमु कयोसीं, असांखे हिते त इलेक्ट्रॉनिक मीडिया आई, असांखे माण्हू सुञाणंदा ई कोन हुआ। उहो जॾहिं अवाइली दौरु हो इलेक्ट्रॉनिक मीडिया जो, उन टाइम ते असांखे माण्हू उहे सुञाणंदा हुआ, उन दौर जा माण्हू। पोइ जॾहिं असीं पसे परदा हलिया वियासीं, सोशल मीडिया आई, इहो महसूसु कयोसीं त इलेक्ट्रॉनिक मीडिया में जॾहिं कमु कयोसीं एतिरो असांखे फेम कोन मिलियो। हींअर जॾहिं असां नंढड़नि सॉफ्टवेयरनि ते कमु था कयूं, असांखे फेम मिली वियो, दुनिया सुञाणे थी। सोशल मीडिया वाकई पावर जिते किथे असांखे चवनि था त बाबा हिकिड़ी सेल्फी त कढायो। पोइ हुन दौर में हिन दौर में फ़र्क़ु त आहे न। मूंखे उहो टाइम वणंदो हुयो जॾहिं कोई असांजो फैन ईंदो हुयो, चवंदो हुयो ऑटोग्राफ प्लीज। हा ऑटोग्राफ, अरे हथ ते बि ॾींदा हुआसीं, कॉपी ते बि ॾींदा हुआसीं। मूंखे उहो टाइम वणंदो हुयो, लिटरली मूंखे वणंदो हुयो। अॼुकल्ह सेल्फीज़ जो दौर आहे, मूंखे कोई बि अची चवंदो आहे सेल्फी प्लीज, मां चवंदी आहियां सॉरी माज़रत, मां त लिटरली मना करे छॾींदी आहियां। अच्छा, मना न करणु खपे। ॾिसो मैडम, ॾिसो पंहिंजे फैन खे मना न करणु खपे। मूंखे यकीन ॼाणो, हाणे आउं त घुमंदो रहंदो आहियां, कॾहिं किथे कॾहिं किथे कॾहिं किथे कमकार जे हवाले सां हिकिड़ी जॻह ते हूंदो ई कोन आहियां। कॾहिं कॾहिं क़िस्मत सां घर नसीबु थींदो आहे, माण्हू मिलनि था, अहिड़ा माण्हू मिलनि था, पर हाणे उन्हनि खे कीअं मना कयूं? उहे ई असांखे जेको आहे ॾिसनि था, उहे ई असांखे वॉच कनि था। जॾहिं उहे असांखे वॉच कनि था त जॾहिं असांखे असांजे वीडियो खे वॉचिंग टाइम मिले थो प्रॉपर, असीं अॻियां था वञूं, पोइ उन्हनि खे असां मना कयूं था। मूंसां गॾु सीन ॿ टे थी चुका आहिनि न, जेके चिचड़ न थींदा आहिनि, सभु चिमड़ी पवंदा आहिनि एयरपोर्ट ते या मॉल ते या किथे, इन जे करे मां ॾाढो इरिटेट थी। मूंसां बि ईअं थियो आहे न। शहदादपुर वियुसि मां, रस्ते में हिकिड़ो किला नुमा जॻह ठहियलु आहे, इत्तेफ़ाक़ थियो मुंहिंजो शहदादपुर वञा त किले वांगुरु हिकिड़ी जॻह ठहियलु आहे। जीअं तव्हां एंटर थियो था, बोर्ड लॻल आहे न शहदादपुर जो, उनखां पहिरियों 12 हिन हथ ते लेफ्ट साइड ते। त मूं दोस्तनि खे चयो यार जॻह त ॾाढी प्यारी आहे, हिन ते छो न पाण वीडियो वग़ैरह शूट कयूं। त वियासीं, वापसी में वापसि त चङो थोरी मूं चयो शाम थिए, भले थोरी लाइट जेकी आहे सो प्रॉपर अचे त पोइ कयूं था शूट जी। पोइ उते असां इहो वीडियो मूं ठाही पे, हिकिड़ी मोटरसाइकिल अची, ॿी मोटरसाइकिल, 3 4 5 8 10 15 पहिरीं अची ॾिसी माण्हुनि थोरो घबरायो, अलाए छा आहे, हमरा लिफ्ट कराए न कराए। पोइ हिकिड़े से जॾहिं मूं सेल्फी कढाई त यकीन ॼाणो त सभु पोइ मूंखे परेशान ॾाढो कयो। सेल्फी जो रवाज़ न आहे, हाणे वरी वीडियो साईं, तव्हां वीडियो ठाहियो असां सां। वीडियो ठाहींदे हिकिड़ी त गर्मी हुजे, पोइ जेके दोस्त मूंखे हुआ उन्हनि चयो बाबा मुल्क जा हालात ॾाढा ख़राबु आहिनि, सो प्लीज़ तूं गाॾी में हल, वेह। ज़बरदस्ती मूंखे गाॾी में विहारे। पोइ कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे, माण्हू ज़ाहिर आहे क्रेज़ी फैंस बि त हूंदा आहिनि न, मिली वेंदा आहिनि, असां आर्टिस्ट आहियूं, फनकार आहियूं। तव्हांखे कॾहिं का क्रेज़ी फैन मिली या मिलियो? क्रेज़ी फैन ज़्यादातर असांजा त सोशल मीडिया जे थ्रू ई असां सां कॉन्टेक्ट कंदा आहिनि, छो जो कॉन्सर्ट्स वग़ैरह मां तमामु घटि कया आहिनि। अच्छा जी हा, जीअं बाबा साईं वारनि जो कमु थियल आहे, उहो त टोटली डिफरेंट कमु हुयो, लेकिन इहो आहे त असांखे बर्थडे वीडियोस जे लाइ काफ़ी मैसेजेस ईंदा आहिनि। यार कसम सां इहा जेको अॼुकल्ह जेको ट्रेंड ठहियो आहे न, बर्थडे वारो, बर्थडे विश कयो भाई, असां सुञाणियो बि कोन था, हर भरो बर्थडे विश कयो। हिकु दफ़ा त मां सां ईअं थियो त मतिलबु हुन चयो त मुंहिंजी नंढड़ी जी सालगिरह आहे, तव्हां विश करियो, बाबा खां बि करायो, तव्हां बि कयो। त पोइ बाद में ख़बर पई हुनजी नंढड़ी न वाइफ हुई। त उहा नंढड़ी जी मतिलबु असांखे बहानो ॾेई ज़बरदस्त। त समटाइम्स ईअं कॾहिं न ठाही सघंदा आहियूं त पोइ वरी नाराज़ बि थींदा आहिनि, डिसऑर्ड बि थींदा आहिनि, त पोइ असांजी बि मजबूरी आहिनि साईं, असांजी बि बिज़ी शेड्यूल्स आहिनि, इन जे करे ज़ाहिर आहे माण्हू या पंहिंजो पर्सनल लाइफ आहे, बिल्कुलु असांखे उनखे बि त ॾिसणो आहे। अच्छा, तव्हांजी पर्सनैलिटी जे अंदरि मतिलबु स्ट्रेट फॉरवर्ड बि इंसान हूंदो आहे, त तव्हां थियणो पवंदो आहे। हा, पर सम टाइम ईअं बि थींदो आहे न त तव्हांखे इलाही स्ट्रेट फॉरवर्ड थियणो पवंदो आहे, ऑन द स्पॉट तव्हांखे फ़ैसिलो करणो हूंदो आहे, यस और नो। तव्हां ईअं कयो आहे कॾहिं? बिल्कुलु, सिचुएशन ते डिपेंड करे थो। समटाइम्स इहो आहे त कुझु फ़ैसिला ईअं कंदा आहिनि त सोची सम्झी कंदा आहियूं, पर कुझु त वरी डायरेक्ट उते ई जवाबु ॾियणो हूंदो आहे असांखे, ऐं कयो आहे बिल्कुलु।
करणो बि पवंदो आहे। लाइफ जो हिस्सो बि आहे। ख़बर बि हुजे त हिन जी दिलि आज़ारी थींदी या न माइंड कंदो या छो जो पहिरियां असां हिन शइ जो घणो ख़्यालु कंदासीं त पोइ असांखे काफ़ी लॉसिस पवंदा हुया। पोइ या त असां ज़बान में मारिजी था वञूं त असांजी ज़बान ॾिनल हुई उहो कमु कोन थो थी सघे, त इन खां भलो आहे त माण्हू उते ई डिसाइड करे उते ई फ़ैसिलो करे। सही ॻाल्हि आहे, स्ट्रेट फॉरवर्ड थियणो पवंदो आहे, छो जो मजबूरी अची थी वञे इनका न का इन हवाले सां। तव्हांखे कॾहिं ड्रामनि जी ऑफर्स थियूं एक्टिंग जे लाइ? मूंखे ऑफर्स त कोन थियूं आहिनि, लेकिन मूंखे शौक़ु ॾाढो आहे। इवन मुंहिंजा कुझु हिकु ॿ सॉन्ग्स आहिनि जंहिंमें मां पाण मॉडलिंग कई आहे। हाणे जंहिंखे शौक़ु आहे हुनखे ड्रामनि में कमु नथो मिले। जी बिल्कुलु, इहो त ऐं जिनखे शौक़ु न आहे उन्हनि खे बिहारे बि स्क्रीन ते इहो छा आहे? त पोइ तव्हां साईं माशाल्लाह सिंगिंग बि ॾाढी प्यारी था कयो, तव्हां हेॾा अचो मां ओॾे थो अची विया। न आउं सिंगर बि रहियो आहियां पंहिंजे पाण। माशाल्लाह माशाल्लाह, सुठी आवाज़ आहे। दोस्त कॾहिं ईअं मतिलबु गैदरिंग थींदी आहे जी, पोइ दोस्त चवंदा आहिनि यार शकील को सॉन्ग ॿुधाए असांखे अलाए ॾिने मां, ऐं इहो थोरो घणो झुंगारींदो आहियां, वधीक न तव्हां सुठो था झुंगारियो, असां झुंगारण वेंदासीं न सभु गायब थी वेंदा। बाक़ी यदि मां तव्हां सां पर्सनल रिक्वेस्ट कंदसि त KTN जे प्लेटफॉर्म ते वेठो मूंखे कुझु प्रोजेक्ट्स मिलनि एक्टिंग जे हवाले सां। भाई हिते अज़हर भाउ माशाल्लाह पाण डायरेक्टर बि आहे, राइटर बि आहे। अज़हर भाउ ॿुधो पिया तव्हां, हाणे नेक्स्ट कोई बि प्रोजेक्ट कयो त शिराज़ खे ज़रूरु खणिजो, ऐं स्पेशली रिक्वेस्ट टू पीर अमजद साहब असांजो जेको PM आहिनि, जी जी त उन्हनि खे बि रिक्वेस्ट आहे त सर तव्हां हिननि खे बि कास्ट कयो, माशाल्लाह नौजवान आहे, ऐं अॼु जे हिसाब सां जेके बि ड्रामा थियनि था। ॻोठ में ड्रामो करणु पसंदि कंदो? बिल्कुलु कंदासीं, ॻोठ त असांजी जान आहे, असांजी ॻोठ त जी जी बिल्कुलु बिल्कुलु। बस पोइ तव्हांखे सून तव्हांखे काफ़ी ॻोठ में नज़र ईंदो कंहिं न कंहिं प्रोजेक्ट में। काफ़ी अहिड़ा एक्टर जेके पॉपुलर एक्टर रहिया पंहिंजे दौर जा, उहे सिंगर थियण आया, मतिलबु सिंगिंग जे बेस ते अची कोरी एक्टर थी विया। जी बिल्कुलु ईअं काफ़ी अहिड़ा एक्टर आहिनि। इहो बि आहे लक वारी ॻाल्हि आहे न, जेका तव्हां पहिरियां ॻाल्हि कई त लक वॾो मैटर थो करे असांजी लाइफ जे अंदरि। तव्हांखे नाहे ख़बर त तव्हां कहिड़ी तरफ़ था वञो ऐं तव्हांखे काॾे हलिया विया, त ईअं ई थो थिए। तव्हां जेकॾहिं सिंगिंग करणु चाहियो था त तव्हां सिंगिंग कयो था, माशाल्लाह तव्हांजो बैकग्राउंड बि उहो ई आहे, पर जेकॾहिं तव्हांखे शौक़ु आहे एक्टिंग जो त ॾिसो तव्हां अञा ताईं वेठा आहियो। अच्छा, सिंगिंग त ॾिसो न असांजो घर जो कमु आहे, उहो चवंदा न घर की मुर्गी दाल बराबरि, उहो त असांखे आहे, हुन में शौक़ु आहे पंहिंजो, पर एक्टिंग जो मूंखे अलॻि हिकिड़ो शौक़ु आहे। बस पोइ तव्हां खां हींअर परफॉर्मेंस बि करायूं था, तव्हां ॿिन्ही खां करायूं था, कुझु न कुझु ब्रेक में जेको आहे कुझु सीन क्रिएट कयूं था। वक़्तु आहे ब्रेक जो, व्यूअर्स काॾे न वञिजो, जल्दी हाज़िर था थियूं। तव्हांखे भली कार कंदासीं, तव्हां बि असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था, असांखे कॉल करे सघो था। ऐं अच्छा शिराज़, मूंखे इहो ॿुधायो त अॼुकल्ह जेको आहे हिकिड़ो ॾाढो इशू हली रहियो आहे सोशल मीडिया ते बि, ऐं हूअं बि जेके म्यूज़िक टीचर्स आहिनि, भई कुझु टाइम पहिरियां असांखे ख़बर पई त अनाउंस कयो वियो आहे त तव्हांखे एज़ अ म्यूज़िक टीचर अपॉइंट कयो वेंदो, ऐं तव्हां सभिनीनि खे शायदि ऑफर लेटर्स बि मिलिया, उन में तव्हां बि शायदि अप्लाई कयो, त इन बारे में थोरो ॿुधायो त छा तव्हांखे अपॉइंटमेंट लेटर मिलियो, तव्हांजी जॉइनिंग थी न थी, ऐं इहो छा इशू आहे? एक्चुअली यदि इहो स्टार्टिंग त ॾाढे वॾे पैमाने सां थी हुयो, ऐं असां तक़रीबन 700 स्टूडेंट्स हुआसीं लॻभॻि पूरी सिंध मां। त असां पहिरियां बाक़ाइदा उन्हनि जो कोर्स कयोसीं 3 महीना। मूं जामशोर में कराची मां हैदराबाद मां स्टे कयो हुयुसि 2 महीना। अच्छा, उते कोर्स कयोसीं, उनजी बिना ते असां टेस्ट ॾिनीसीं, प्रैक्टिकली बि ओरली बि, ऐं काफ़ी राग रिहाण सिखाइण लाइ मिली। त असांखे उते इहो चयो वियो त जेको तव्हांखे सिम्पा हिकिड़ो ऑर्गेनाइज़ेशन आहे, हिकिड़ो जामशोर में आहे, सिंध इंस्टीट्यूट म्यूज़िक परफॉर्मिंग एंड आर्ट्स, उते असां कोर्स कयोसीं जंहिंजे बिना ते असांखे सर्टिफिकेट मिलियो। उन सर्टिफिकेट जे बिना ते असांखे हिकिड़ी म्यूज़िक टीचिंग जी जॉब मिले पई। जॾहिं असां उहो क्लियर कयोसीं, माशाल्लाह तक़रीबन 319 स्टूडेंट्स हुआ जेके कैंडिडेट जेके क्लियर थी विया, पास थी विया, ऐं सुठे मार्क्स सां पास थिया उहे, जिन में ऐं मेरिट ते IBA टेस्ट बि क्लियर कई हुननि। अच्छा, जी जी। त बाद में इहो थियो त असांखे ऑफर लेटर त साईं सरदार शाह साहब डिस्ट्रीब्यूट कया असांखे। त कुझु टाइम हुयो, वरी विच में गवर्नमेंट ख़तमु थी, हुन खां बाद वरी असांखे इहो चयो वियो त
अपॉइंटमेंट बि मिलणो हुयो, पोइ अलाए छो कमु रुकिजी वियो, को केस जो इशू हुयो, कुझु केसिस लॻा, त उन खां बाद वरी त असां जेका महिनत कईसीं, जेको बि असांजो हक़ु हुयो उहो शायदि असांखे न मिली सघियो आहे। मतिलबु हाणे त केस लॻे त इन जे पोयां रीज़न छा आहे, छो मतिलबु कैंडिडेट्स खे अवॉइड कयो पियो थो वञे? ॾिसो, इहो सॼो कमु त गवर्नमेंट जो हुयो न, ऐं जॾहिं अगरि अहिड़ो कमु रुकणो हुयो त उहो असांखे उहा शइ ॾेखारियूं छो, उहा शइ असांखे प्रैक्टिकली करायूं छो, त इहो सॼो गवर्नमेंट ते आहे डिपेंड। ऐं गवर्नमेंट जे लाइ को वॾो इशू न आहे, हुननि जे लाइ को मसइलो न आहे अगरि हू कमु ठाहे सघनि पिया, लेकिन हाणे त चवनि था त कोर्ट जो डिसीजन आयो आहे, तव्हांखे उहा जॉब कोन मिले सघंदी। ऐं सिर्फ़ु असांजी म्यूज़िक टीचिंग जी न, तक़रीबन 1 ग्रेड खां 15 ताईं जेके बि ॿिया बि डिपार्टमेंट्स हुया उन्हनि जो रुकिजी वियो आहे कमु। PST JST वारा। अच्छा अच्छा। जी जी जी। त जॾहिं कोर्ट जो ऑर्डर अची वियो त हाणे त मतिलबु कुझु करे नथो सघे। इम्पॉसिबल आहे, लेकिन कोशिशि आहे असांजे जेके म्यूज़िक टीचर्स आहिनि, सिंगर्स आहिनि, वीचारा काफ़ी ॾुखे मरहले खां गुज़रनि पिया, प्रोटेस्ट करनि पिया काफ़ी जॻहियुनि ते, चवनि था बाबा असांखे पंहिंजो हक़ु ॾिनो वञे, असां मेरिट ते पंहिंजूं फीसिस क्लियर कयूं आहिनि, ऐं बसि दुआ कयूं था अल्लाह साईं बहितरी करे। केतिरी फीस लॻी हूंदी मतिलबु सभिनीनि जी? अच्छा, हू सिम्पा जी जेका असांजी 3 महीननि जो कोर्स हुई हुनजी त 15,000 फीस हुई, मंथली मतिलबु 5,000 हुई। सही। त लेकिन उन सां गॾु गॾु जेके परे परे खां अचनि पिया, छो जो ट्रैवलिंग बि जी हा बिल्कुलु बिल्कुलु, मां त कुझु छोकिरियूं हुयूं असांजूं अदियूं हुयूं, भेनर हुयूं, उहे 3-3, 4-4 कलाक डेली सफ़र करे अचनि पियूं, क्लासिस अटेंड करनि पियूं, उन खां गॾु काफ़ी कुझु सिखण लाइ मिलियो। त मां चवां थो इन कम खे अॻिते वधाइजे, हिन कम खे रोकिजे न। सुठो कमु आहे, ऐं ईअं त ॻाल्हि आहे न त सभिनीनि जे हक़ में बि बहितरी थींदी, कंहिंजे घर जो चुल्हो बि ॿरी पवंदो। ऐं उन सां गॾु गॾु ॾिसो, असांखे त माण्हू सुञाणनि था, मां पंहिंजी पर्सनली ॻाल्हि कंदुसि त मां हिकिड़े घराणे खां तालुक़ु रखां थो, मुंहिंजे लाइ अगरि मां हेठि थियणु मुंहिंजे लाइ को मसइलो न आहे। जेके मूंखां वधीक डिज़र्व करनि था पंहिंजी इंटीरियर साइड में, जेके मेरिट ते आहिनि, माशाल्लाह एतिरा सुरीला छोकिरा आहिनि जंहिंजी का हद न आहे, लेकिन उन्हनि खे को अहिड़ो प्लेटफॉर्म नथो मिले, ऐं इन तरीक़े जा को डिसीजन्स थियनि था, अञा हू वेचारा डिसाइड थी वञनि था। सही। त ईअं न थिए। मां चवां थो त सिंध गवर्नमेंट सां मुंहिंजी पर्सनली इहा रिक्वेस्ट आहे त को बि कमु करनि त माना पूरे पैमाने ते कमु थिए, ऐं इन्हनि जेके असांजा यंगस्टर आहिनि उन्हनि खे मौक़ो ॾिनो वञे, ज़रूरु ॾिनो वञे। अल्लाह साईं खां दुआ आहे त ही मसइलो जल्द असांजो कीबोर्ड प्लेयर माशाल्लाह इनायत भाभी मूंसां इहा ॻाल्हि कई, उन ॾींहुं बि असांजे शो में इहा ॻाल्हि निकिती ही, ऐं ईअं न हुजणु खपे, सभिनीनि खे बराबरि जो हक़ ॾिनो वञे। अगरि तव्हां अनाउंसमेंट कई आहे त हुन ते एक्शन बि थियणु घुरिजे। अच्छा, जीअं माशाल्लाह तव्हांजो बैकग्राउंड आहे, तव्हांजो बाबा आहे, नालो आहे, तव्हांखे उहो चवंदा आहिनि न त पैदा थींदे ई सोने जे चमचे में तव्हां खाधो आहे। जी हा, ठीकु आहे न, पर इंडिविजुअली पर मूंसां ईअं कोन थियो आहे, मूंसां ईअं कोन थियो आहे, ईअं नाहे थियो। जी, मूंसां ईअं इन जे करे कोन थियो आहे त अल्हम्दुलिल्लाह बचपन खां ई मुंहिंजी हिकिड़ी अल्लाह साईं जी चवंदा आहिनि ॾात आहे, हिकिड़ी आवाज़ु आहे, त मां बचपन में नात कॉम्पिटिशन में हिसो वठंदो हुयुसि, स्कूल में परफॉर्म कंदो हुयुसि, त उते स्कूल में त मां पंहिंजो हीरो हुयुसि, सभु मूंखे काफ़ी लाइक कंदा हुया। उन खां बाद जॾहिं बाबा साईं जॾहिं मूंखे बचपन खां रियाज़त कराईंदा, छो जो चवंदा आहिनि त उस्ताद बि का शइ ॾिसी करे तव्हांखे सेखारींदो आहे, त बाबा साईं उहे गड्स ॾिठा मुंहिंजे अंदरि, त उन खां बाद मूंखे कुझु ट्यूशन्स ॾिनऊं, टिप्स ॾिनऊं मूंखे, ऐं मूंखे इहा जॾहिं मां होश संभालियमि, जॾहिं मां एडल्ट्री में आयुमि, त मूंखे चयो त पुट मां हिकिड़ी ॻाल्हि तोखे वाज़े तौर ते चवंदोमांइ त मां तुंहिंजी ज़रे जी बि मदद कोन कंदोमांइ। हा, तुंहिंजे अंदरि टैलेंट आहे, तूं पढ़ियल लिखियल छोकिरो आहीं, कराची में रहीं थो, पाण खे पाण मंडराए, ऐं पोइ मूंखे बि ख़ुशी थींदी, तोखे बि ख़ुशी थींदी। ज़बरदस्त। अल्हम्दुलिल्लाह हिन वक़्त ताईं जेको बि मां पंहिंजो इहो स्ट्रगल कटे आयो आहियां पंहिंजे बलबूते ते करे। ज़बरदस्त। ॾुखियाई बि थी हूंदी ज़ाहिर आहे। जी बिल्कुलु बिल्कुलु। ऐं किथे डिसहार्ट बि थिया हूंदव, किथे बाबा जी ज़रूरत बि पई हूंदी। हा जी, बाबा जी ज़रूरत बि पई हूंदी, ऐं बाबा खे चवंदे चवंदे रहिजी बि विया हूंदव। बिल्कुलु। ऐं मां शुक्र कंदो आहियां त मां मतिलबु इहे ॾुखिया जेके वक़्तु हूंदा आहिनि उहे असांखे इलाही कुझु सेखारींदा आहिनि, त हाणे सम्झी वियूं, ऐं कोशिशि इहा कयूं था त घटि कयूं बहितर कयूं, छो जो समटाइम्स माण्हू घणे जे चक्कर में पवंदो आहे त उहो बि रहिजी वेंदो आहे। हा, इहा ॻाल्हि आहे। ऐं हाणे माशाल्लाह शमन साहब खे हिकिड़ो प्राउड फील थींदो। जी बिल्कुलु। मूंसां बज़ार त चवंदा आहिनि त पीउ पुट जो रिश्तो अहिड़ो हूंदो आहे त साम्हूं त मूंखे हमेशह ट्यूशन ई ॾींदा आहिनि, लेकिन बैक साइड ते मुंहिंजी काफ़ी तारीफ़ कंदा आहिनि, माशाल्लाह। इवन इंटरव्यूज़ में मुंहिंजो काफ़ी ज़िक्र कंदा आहिनि, माशाल्लाह। मुंहिंजो हिकिड़ो पुटु आहे शिराज़, जेको तमामु सुठो ॻाए थो, सुठी महिनत करे थो। ऐं हूअ घणा भाउ भेण आहियो तव्हां? उहो ॾींहुं वरी मुंहिंजो ईद जो ॾींहुं हूंदो आहे। वाह, सही ॻाल्हि आहे। हूअ घणा भाउ भेण आहियो तव्हां? सिबलिंग्स असां तक़रीबन 7 आहियूं। माशाल्लाह। जी। त ॻाइण जो शौक़ु सिर्फ़ु तव्हांखे आहे या ॿियनि खे बि आहे? मुंहिंजो वॾो ब्रदर रियाज़ मीर अली साहब बि सिंगिंग करे पियो, लेकिन हाणे हू प्रोड्यूसिंग थो करे। हू जी हा। अच्छा अच्छा। हू हाणे सिंगिंग हुन बाइकआउट करे छॾी। अच्छा। ऐं तव्हां था ॻायो हाणे? मां ॻायां थो। ऐं बाबा बि हाणे छो जो हुन जो रीज़न इहो आहे त बचपन खां मां ई सिखिया वरिती आहे बाबा खां। जी हा। सही सही, ज़बरदस्त। इहा हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे त मतिलबु इंसानु पंहिंजो स्ट्रगल करे पंहिंजो नालो पाण ठाहे।
हाने के हिनन के का जरूरत इहो तव्हां सुठो सवाल कयो छो जो काफ़ी माण्हुनि खे ईअं लॻंदो आहे त असां माना निंड मां उथी करे असांखे हर शइ मिली आहे असां सां बल्कि मां चवंदुसि असां सां वधीक डिफिकल्टी आहे छो जो एॾो वॾो घरानो उनखे वरी संभाले केरु माण्हू त मां विच में डिप्रेस थी वियुसि मां चयुमि बाबा साईं तव्हांजो एॾो वॾो कमु थियल आहे उस्ताद रहमत अली मीर अली साहिब जेके चाचा आहिनि मुंहिंजा उहे क्लासिकल गायकी आहे उन्हनि जी त मां चयुमि मां मतिलबु बाबा चयो पुटु तुंहिंजी पंहिंजी ज़िंदगी आहे तूं पंहिंजे हिसाब सां कर जेके तोखे प्रोजेक्ट्स सम्झ में अचनि था या बि हिकिड़ी सुठी न्यूट्रल आई तूं पंहिंजी तरफ़ां न इहा सुठी ॻाल्हि आहे ईअं ई हुजणु खपे पेरेंट्स खे त मतिलबु अॼु जे दौर में त मां चवां थी त इंडिपेंडेंट हुजणु वॾी ॻाल्हि आहे ऐं तमामु ज़रूरी आहे चाहे उहो छोकिरो हुजे चाहे उहो छोकिरी हुजे आज़ादी सुठी शइ जी हा बिल्कुलु हर कमु आज़ादी सां जेको कमु थिए थो उहो उनमें जेको आहे सो बरकत पए थी जी हा बिल्कुलु जेके माण्हू हाणे मुंझल आहे माण्हू जे मथां वज़न आहे त उहा त पोइ उहा छा चवंदी आहे ग़ुलामी जी हा गुलामी वारी ज़िंदगी में माण्हू जेको आहे न असांखे कंपेयर कंदा आहिनि जेके चवंदा आहिनि नेपो किड्स या स्टार किड्स हूंदा आहिनि उन्हनि खे पंहिंजे फादर सां कंपेयर कयो वेंदो आहे त काफ़ी जॻहुनि ते मूंखे ज़ोरी बि मतिलबु चवंदा आहिनि त डिफिकल्ट सॉन्ग जेको तव्हां इहो ॿुधायो तव्हांजे बाबा साईं जो ॻायल आहे त पोइ कोशिशि कंदा आहियूं त उहा निभाए सघूं हाणे उस्ताद शमन अली मीर अली साहिब त हिकिड़ा ई आहिनि न मुंहिंजा त पीउ आहिनि पर अगरि एज़ अ आर्टिस्ट बि उन्हनि खे ॾिठो वञे त हू हिकिड़ा लेजेंड आहिनि मैडम आबदा उस्ताद मंज़ूर सखीरानी साहिब शमन अली मीर अली साहिब इहे लेजेंड आहिनि इन्हनि जो को टक्कर कोन थो करे सघे त इहा असांखे पर निभाए वेंदा आहियूं अल्हम्दुलिल्लाह न माशाल्लाह हींअर बसि मां तव्हांखे रिक्वेस्ट करण वारी आहियां ऐं टाइम बि घटि आहे त मां चवां थी त प्रॉपर टाइम ॾिजे ऐं गाना एंजॉय कजनि शमन साहिब जा हिकिड़ो थोरो माहौल खे गरमाइजे हा बिल्कुलु हिकिड़ो त मुंहिंजो तव्हांखे रिक्वेस्ट आहे तव्हांजो फेवरेट सॉन्ग मूंखे ख़बर आहे त तव्हांखे ख़बर आहे न बसि लास्ट शो में तव्हां मूंखे जान जान चई थो मूंखे ॾाढो तूं वणी इहो गानो जेको मां हमेशह पंहिंजे हस्बैंड खे ई डेडिकेट कंदी आहियां गुड सो इते मां खुदाफिज़ करे वठां 10 मिंट अगरि ॾियो मूंखे मां इते खुदाफिज़ करे वठां त पोइ सॼो टाइम तव्हांखे आहे अच्छा अच्छा त तव्हां कोई मैसेज ॾियणु चाहींदव मैसेज बसि इहो आहे त सभिनी जो ख़्यालु कयो पंहिंजे आस पास पंहिंजे रिश्तनि जो पंहिंजे दोस्तनि जो मतिलबु जेके बि तव्हां सां रिलेटिव आहिनि कंहिं बि हवाले सां बसि हिकु ॿिए जो ख़्यालु कयो तव्हां कोई मैसेज ॾींदव जी मां इहो ई मैसेज बल्कि मां त जेके यूथ आहिनि असांजा जेके भाइर आहिनि जेके सिस्टर्स आहिनि त मेरिट ते कमु कयो जेको कमु थी सघे तव्हां दिलि सां कमु कयो ऐं इनशाला मंज़िल माणींदव पॉज़िटिव रहो हमेशह कोशिशि कयो जेको अलाह साईं तव्हांखे नवाज़ियो आहे त तव्हां ॿियनि जी मदद करे सघो ज़बरदस्त ऐं इनशाला ज़िंदगी रही त तव्हां सां मंडे ते मुलाक़ात कंदासीं वीकेंड आहे वीकेंड सुठे तरीक़े सां इंजॉय कजो ऐं पंहिंजे प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो मूंखे RBS जी पूरी टीम खे ॾींदा इजाज़त अल्लाह हाफ़िज़ जी हो सब गम दुनिया जा मूंखां विसरी वञनि था जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहुनि जा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहुनि जा मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तूं वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तूं वणे थो अहिड़ो तुंहिंजे प्यार जो असर थी वञे थो वक़्तु जिते आउते रुकिजी वञे थो अहिड़ो तुंहिंजे प्यार जो असर थी वञे थो वक़्तु जिते आउते रुकिजी वञे थो अरमान पूरा थींदे ॾिसां थो मां पंहिंजा जॾहिं पाराए थो हार तूं ॿाहुनि जा जॾहिं पाराए थो
हार तू बहुन जा मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तू वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तू वणे थो मूंखे जान जान चए थो मन ॾाढो तू वणे थो मूंखे जान जान चए थो मिठा ॾाढो तू वणे थो ॿियो बि सॉन्ग मुंहिंजो पंहिंजो मोस्ट फेवरेट सॉन्ग आहे जंहिंजी बि फरमाइश आहे वेलकम वेलकम जी हाँ ही हसी जिंदगी ईअं गुज़री जी वई हाँ ये हसी जिंदगी हसी जिंदगी गुजरी वही ख्वाब हो या हवा का खबर ही न पई ये हसी जिंदगी गुजरी वही ख्वाब हो या हवा का खबर ही न पई ये हसी जिंदगी यार मज़ो गॾु हुआसूं त हो ॾाढो यार मज़ो दुख ॾाढो थियो जे जोड़ टुटो मोकिलाए मूंखां खिल डेरो वॾे अलविदा वई चई का खबर ही न पई ये हसी जिंदगी गुजरी वही ख्वाब हो या हवा का खबर ही न पई ये हसी जिंदगी घर खिचूं में बूब बिना सुनिया घर खिचूं में बूब बिना तेरा ख्वाब पूरा न थिया ॼण त थर जी उञायल धरतीअ ते बूंद वसी का खबर ही न पई ये हसी जिंदगी गुजरी वही ख्वाब हो या हवा का खबर ही न पई ये हसी जिंदगी सितारा झुमरियूं पिया चंड खिले सितारा झुमरियूं पिया मुख्तियार शारा तूं कीअं विसरन पन पन थी वयासीं बिखरी पन पन थी वयासीं बिखरी अहिड़ी का लगी जो खबर ही न पई ये हसी जिंदगी
गुजरी वही ख्वाब हो जावा का खबर ही न पई यह हसी